दादी पैसा दे बिस्कुट किने जाता नहीं। कहां से पैसा दी तारा के हैं? आई बालो 17 जानी पैसा ले खाती तारा पैसा दी हम हैं? कहां से चूरा कुटावा दे 17 बाल बालो तारा चूरा कुटावाई हैं? आई बालो चानी के बाल बेचा है हैं? हमरा लड़का के बोझाई बालो कपार पे भाई ने किलो मांग के आई लो 5 जानी आलू लोग 6 जानी लड़का के हमरा बोझा दे आई बालो 5 साल में बियाह करे के होई कहां से हमरा लड़का कोनी बियाह तारा लोग के चल पिया देनी अब तनी काम धाम परल बा करे के शाम के बेरा होल बा कदे बेर में कदे लइका ना सुता के लइके तो मैं सूत गइल बिया जा तनी बुढ़िया के दे हम तबे नु खाए का पनिया करम काए भगवान हमारे माथे खाली बेटी बोझले बाड़ का तो ना मन में खुशी रहे जब पेट में रहे तो कि चल के बेटा होई तो धाम धूम से सोहर गवाई चर्चा कहवाई कहाँ शंकर जी के हमारा पता नहीं ध्यान रहता बेटी पर बेटी भगवान बोझ देलन 5 गो बेटी दे देलन कैसे हमार तो आँखी के लोर नाकी के नेटा आदमी कहला कि ना सुखला तवने हाल हमारा भइल बा कि सोचा तो दिन बीताता रात होता या रात सोचा तनी तो दिन होता का करी जा तनी बुढ़िया के देही कमो तो करे के बानू हमारा चला ए बाची संजहत में का सुताई कतनो आइल बोझा पलंजर बन के त मुआवल ना नुस्ता परी कि फेंक दही सुता दही कि जम दूध लूट के ले जाओ चला बुढ़िया के दे दही माई जी का हो कनी तनी धारी ना बुचिया के जा तनी खाना बनावे के बना ए हम ना लेबो तार बाल बच्चा हमरा खुशी रहे कि हमरा हम के लिए ना तो होई सोहर गवाती हैं कितना खुशी मन में लालसा रहे कि चर्चा कहवाती सोहर कहवाती टोला माला आई त हमरा आंगना में कितना खुशी रहे आई 5 गो बोझा हमरा लड़का के कपार पे आई बाई लोग आई बियाह शादी में खर्चा ना लगी हम ना ले जा अपन रोआ के करियो चाहे कसम करियो हम ना तार बाल बच्चा खिलाई तो रोवे बताई कि हमरा हाथ में बा गोड़ के डाल ली जब ये हाथ में रही त दुनिया के कही त चाहे 5 गो लेके तकती कि डाल लेती गोड़ के भगवान के जौन देन बा दे ले तवन लेनी तारा नया रहा तार माई खाली बेटी का भी आई रही अब माई पका जाता नहीं माई बेटी भी आई रहे कि बेटा भी आई रहे अब हम का कही हम तारा खानदान में खाली बेटी का होली सब तारा नहीं है ना बेटी कहाँ होली सब चाची के तो हमार 4 गो बेटा है त 2 गो बेटी है आ हम माई बाबू के एक कहीं है ये रही एगो भइल रहे तो मर गई रहे तो ये का चलता खानदानी तारा लोग के ना जी हमनी के खानदानी चलते बढ़े कि खाली तू खाली आई बड़ तब ले खाली तारा लड़की होता है सब ऐसे 5 गो हो गइली सब बताओ कैसे बियाह शादी होई महंगी के जमाना आई बा तो माई जी ससुरा के नु लिया ला खानदानी नयर के थोड़े ना लिया ला है ना बेटी माई पे जाली लोग ना माई पे गोल बाड़ी तो हमार माई के कहां बेटी पर बेटी बोल धर ली ना जाता नहीं खाए का कर हम ना ले हम तार लइका हम ना ले हबो तार लइका जा अपन रोआ के करा चाहे बिक के करा हम ना ले हम का ए भगवान कौन दिन हमरा के देखावत ताड़ हम खाए बनाई कि लइका खेलाई का करी हाय भाई सब ऐसा ये आजी पैसा दे ए आजी चूरा कुटा दे ए आजी बिस्कुट किने के दे तो हम कहां से दी खाली बउवा पकावा भाई सब तो बड़ की होई रहे तो रउआ काजर पाउडर सिंगार पटा हां तो हम कहनी कि पहले हमर भइल जाय दो पैसा कौड़ी दुकान से बर से बाजार से घुमा के लावत खुशी से कहनी कि जाय दो पहले भइल ना तो हो जाए हमर नातिन हो तो ई 5 गो हो गइली सब तो वे हराइया धइले सब चलत ऐसन कहल बा कि जैसे पहले हराई चलो ऐसे सबे हराई चलेला तो का करी मांगताड़ी सन तो अब अजीब न जैसन कि टोला महला भी जैसन मांगे खातिर ना टोला महला भी ना जैसन भगवान नहीं में देले रहतन एगो बस दे दी तन हमारा लड़का देले रहतन तो कितना खुशी रहे आ सोहर गवाईती आई कुल टोल महले आई त हमर गोतिया देत सब है आई उहे सब आखबे तो हमरो लागल रहे तो भगवान ना देलन त का करी जाय दिल्ली ही ए समझी के रउ ना थवसन जा लेके मन बनाओ खाए अपन बाल बच्चा लेके जाओ ने बनाओ खाए हमरा भी नत दो चले बूची तोर बड़की मम्मी के देख के देखी कि लेता नहीं कि ना ई त बुढ़िया बेट नात खाती फूलल बाड़ी हमरा एथी में बा कि हमारे हाथ में कि गड़ कर डाल ली जब भगवान देलन तब ले ली आज इनको 5 गो बेटी भरी तब न बुझाई से एगो बेटी ना भलई तब न आज बेटा पे उतराइल तो बेटा में गति करिए सन जाए दो हमारे एगो तो एगो जाई बाप रे बाप
4 गो भैंस रखा गइल बा करे वाला खाली एगो हम लौड़ी लागल बा। हां गोठा लकड़ी सब आगा में लाके दम दम खाए बोल लइका समारत तो हां एगो दूगो रहली सन त कहे के बाप रे बाप ई दर्जन जब से ना पुराई न एकर पेट ना भरी। दादी पैसा दे। पैसा कहां से दे धार लोग हां नहीं रख ले वही में दे दी निकाल के दे दी कर लोग बाय ना ले ले सुन जा बाय काम ले ले ई धार लोग के ए अम्मा जी सुनत है। हां कह हमारा देख के हेडक होता है कि कैसे करल जाई का कर आ तनियो मनी काठा कुठी जौन खेतवा में लागत उहो बेचे के पड़ी। एगो के बेटी बियाह में आज एगो लड़किन के बियाह करे में देखत ना 10-15 लाख रुपया लगता। हां लगते बा औ ई जब तक सियान होसन 5 साल 10 साल में और महंगे बढ़बे न हां बढ़बे करी। एक काम करी ना कि हमरा गांव में एगो लड़की बड़ी सुंदर बिया एकरा के झूठो के मार पीट के निकाल दे अपन बेटी लेके कहू जाई हमनी के ठीक है जा आ देवर बबू के न फिर से बियाह करी जा। हां ठीक बा हम अपन बबुआ के बियाह कर फिर से बताई हमरो भगवान देवते एगो बेटे दे के छदे एगो सबक भेल कि चलो छोटके लिए तो ओकर बाल बच्चा तो खाली बेटी सुनत नहीं एकदम आज भोरे में ओकरा निकाल देबो ताकि कोई देखे कोई देखबो मत करे। ठीक बा चल तारे सलाह से तब का हां बाप रे बाप एकदम ही मेहरारू हाई कल कोई ले बिया एगो लेके बैठ जा एगो लइका धर बेटा रहते एगो कहूं के खुशी के बात त आज ओकरा भोर में निकालिए दे। हां निकाल दे चलिए अम्मा जी बाप रे बाप हमारा रात के नींद नहीं खेलागते कनी के देख के। चल कहां बाड़ी कहां बाड़ी हां ए दीदी धारे न बुच्चिया के तने खाए का पानी को लगता कि बेटा के धरे ना बुचिए के तने और की के तहरे बेटी हो गेली सन ओए काहे बोलता नहीं जी कमीनी के ना धमीनी के एक तो देखो ते ना अम्मा जी कैसे नहीं घर दुआर चलता खाए पिए पे पानी परवत रहे के है इतना अपना बाल बच्चा आई पोसी तो का करी मन भगवान दे दिलन त का भगवान दे देलन त ना अम्मा जी हम तो गोटिया पटीदार बन रहू ई काम करी ठीक है ना तो गांव में हमरा के हंसे लगी कौन काम हो गइल नहीं के जरूरी घर में तारा के चल जा जब बेटा होई नु ओही दिन ई घर में आएगा का अम्मा जी जब ये बेटा होई ओही दिन ई घर में आएगा तो हम कहां चल जी ओही छोटा हमनी से भार बोझा ना चली बुझाइल ओतना बतिया के टाइम नहीं खे चल निकलो चल निकल चलो मम्मी जैसे काहे करो काहे ना चल निकल बियाह कर ले हम का अभी लड़की चले कर कहीं जा लड़का बच्ची में नहीं खीता जा ना तो जा दुआरी पे हम गोबर काछ करो ना गोबर ले का छके जा निकल जा गोबर ले का छके कहां 5 गो लेके हम कहीं जा कर लेके हई 5 को कौन इतना भार बोझा लेके चल महंगाई के जमाना में एगो बेटी के बियाह करल बाप रे बाप लागो ता कि कितना मुश्किल बा हई 5 गो बियाह करन कितना भगवान